का होता भैया? का होता लौकत नहीं करो जे खेत कोराता और का होई रहुआ पगला गइल बानी का? आज सरस्वती पूजा है, लोग पूजा में लागल बा, रउरा खेत में आइल बा। अरे ठीक बा, पूजा तो सबेरे हमहू पूजा कइनी है, लेकिन अब रहुआ बुझाता जे दिमाग खराब हो गइल बा कोनी ऐसन खानी कि ना? एकरा खानी हमार दिमाग खराब हो गइल बा। अरे दुगो पगलाई लंगर से घरी आउ फेसबुकवा पर यूट्यूबवा पर आवतारन सब कौन दिन मगहिया जवान की मौगहिया जवान हो। मगहिया जवान? हां मगहिया जवान कौन होला रे? अरे एगो आ गइल बाड़ा से, दुगो बाड़ा से, एगो के समरवा हो, एगो गौतमवा हो। अच्छा, समारवा गौतम हौ जन फेसबुकवा पर डालत रह। हां हां उहे का दुना अश्लीलता दूर करे आइल बाड़ा से। अश्लीलता दूर करियो सही त खुदा गरियावत रह स। बताई ना का दुना अश्लीलता का ए आई बैठी, हम बतावत तनी एकनी के पूरा विस्तार। हां बैठी। अब बताई ना का दुना अश्लीलता ही हमनी का सिखाई लो जो अश्लीलता केंग दूर होला रे साला। तोनी कोएगो जब से आइल बाड़ा से कितना अश्लीलता दूर भइरे भोजपुरी में बतईबा त तनी। देखो सो अश्लीलता दूर करे खातिर हाथ जोड़ के कहल जाला कि भैया अश्लीलता, अरे साला अश्लीलता तोहनी के बस के बारे दुनु के। तोनी के कौन ऐसा एपिसोड होई रे जौना में बिना गाली गलौज के तोनी के एपिसोड आवत हो के या कहत तरह से अश्लीलता दूर करे? तारा मौसी के हम जहिया मिल जेबनु तहिया माथ बांध दे। जइया न सिवान छपरा में बाबू हेल जइबो तहिया धनबाद गया भुला जइबो। तोहनी के पता बा कि भोजपुरी में सबसे ज्यादा सिवान छपरा आ गोपालगंज आ एकरा बाद कहीं भोजपुरी समझ में आवेला। तोरा आई छिया पाए सीखो के तोनी साला पब्लिसिटी भी टोरे कोशिश करता रह रे। आई गाई कोइला से ना चली बाबू का। हां आ खेसरिया के अपना के तोनी नाव बदल के गोरियावत तरह से लोग के बुझात नहीं के। ए खेसरिया के कहेला महाराज मसूरिया हो। हां पावना के भी का कहेला। पावना के ढोड़ी पोछना धइले बड़ छ। अच्छा आछरा सिंह वचन के पावना से सदिया भइ रहे। अच्छा तावना का धइले बड़ छ। नाम का बताई रोड़ा से कचड़ा सिंह। अच्छा हउ अंतरा सिंह का संतरा सिंह धइले बड़ छ। अंतरा सिंह का संतरा सिंह। ये अश्लीलता दूर करबा से तोनी। अश्लीलता दूर करत रह तोनी साला। तोनी पता बारे बिहार के आइडल हुए सो ओखनी ओखनी के तोनी बदनाम करत रह सो। गायकार नाम केहू के खराब कोइला से आगे ना बढ़ल जाला बाबू। हां अपना में दम होके त आगे बढ़ ना त चुपचाप जाके दम होखिनु तबे बढ़बो आगे। ई राजे दूसरा के गरियाई है तब हम अपने आगे जाइए कहीं कि अश्लीलता भगा रहे हैं। का भगोई बस रे अश्लीलता? और ना अश्लीलता तोहनी के बस के होके तो गाया में बैठ के पिंडा पाड़ा स ठीक बानू ना तो जहिया है ना हेल गइल लोगिन बाबू। जब तक कोरेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं। जब तक कोड़ेंगे नहीं, जब तक छोड़ेंगे नहीं, तब तक साला तुम लोग को छोड़ेंगे नहीं। आओ मिलवाते हैं क्राइम बाबा भोजपुरी में तुम लोग को। तुमको लगता है कि साला तुम डायलॉग चोरी करता है, तुम लोग अश्लीलता दूर करता है का तुम बोलता है ऐसे कि ये करता है ये सब तारा लोग। पुष्पा वाला डायलॉग में हां पुष्पा वाला डायलॉग मारना सही कोइला से ना चली बाबू। बाजुओं में दम होना चाहिए। तो अश्लीलता तारा लोग के बस बा। अश्लीलता तोहनी के बस के ना रोल ना रहल बा। कोई परसेंट तोहनी के अश्लीलता दूर कइले बड़ा सर जहिया से आइल बड़ा स तहिया से और अश्लीलता बढ़ा दल से भोजपुरी में। तोहनी के भोजपुरी कहां भेंट हो गइलो? अरे महाराज जानता नहीं अश्लीलता के चक्कर में वीडियो के क्लिप डालत तरह से छोटा छोटा। अच्छा उ नंगा नंगा लड़की सब के डालत तरह से कपड़ा। अच्छा आ कहत तरह से अश्लीलता भगावत नहीं। करे इहे अश्लीलता दूर होला। अश्लीलता भगावे खातिर तोहनी के अपना अंदर में हॉट्स लेवस है में पहले अपना घर के अश्लीलता दूर करस। पहले अपन अश्लीलता दूर करस, अपना एपिसोड के अश्लीलता दूर करस। हमनी गाली गलौज केहू के ना दिले से ना देव सो, लेकिन तारा लोग इनके सुधार के छोड़ब सो एने से जंगल लुकार हमरा जहिया मिल गइलन नु तहिया तोरा के कमरा में बंद करके मारे। हां गौतमा बा अभी जानत नहीं कि सिवान जिला हो। जहिया छांच पर धरा जीबे तहिया समझ लिए जे तोर का स्थिति होई। बुझला समर? हां बात जा अभियो कहत नहीं बाबू सुधर जा। लइका सब खिसियाइल बड़ा सब कि लुकार लेके चहटिया स। तारा लोग मास्टर के कहियो गरियावत तरह, कहियो गायकार के गरियावत तरह, कहियो केहू के गरियावत। अरे सरकार तक साला मोदी फोदी केहू के नखन छोड़त छ महाराज। आहो अरे दूसरा के गरियाइला से अश्लीलता ना भगेला बाबू। जब तोनी अश्लीलता दूर करे आइल बड़ा सा राजनीति का करता रह रे? केहू के राजनीति नहीं करेगा। पब्लिसिटी बढ़ावत तरह से महाराज। हां एकनी के अश्लीलता से थोड़ी मतलब है नानू। एकनी के अपना कमाए के जरिया बनिले बड़ा से। अच्छा अरे कानून कमाए के जरिया तोनी बनिले बड़ा सा ठीक बा बाबू कल स नौटंकी। लेकिन अब तोहनियो अब की रिमांड पर बड़ा सा जब तक कोरेंगे नहीं तब तक तुम लोगों को छोड़ेंगे नहीं, ध्यान रखना बाबू। नमस्कार प्रणाम गोर लागत तनी सब भोजपुरिया दर्शक के रउआ लोगन के जैसा कि मालूम बा हर वीडियो में हमारा गिव अवे के क्वेश्चन रहा था। पिछला गिव अवे के विजेता बानी हमारे प्रिंस जी, वहाँ के राशि पे ढुक चुकल बा। तो रउआ लोगन भी कोशिश करी कि पहला लाइक कमेंट हमारा हो कि जीत के भागी रउआ लोगन बनी। तब तक हम ले तनी विदा, मिले जी अगला वीडियो में। नमस्कार प्रणाम गोर लागत तनी भोजपुरिया समाज।